नइ चाही मोला वाह, वाह, वाह। अटारी। ई मोर कास्टिंग करिस हे, एकर बर मैं सर ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ सर। काम बूता बर बिहाए हस। तो इन्होंने लिखा है सोन के नथ। होली अच्छा से खेलू, सेफ खेलू, हाँ। बिल्कुल झगड़ा वगड़ा मत करू। जैसे आप मन देख सकत हो, हमर साथ है छत्तीसगढ़ के सुपर हिट एक्ट्रेस सानवी विश्वकर्मा। 20 मिलियन सोन के नथनी गाना वायरल हो गे। मैम, का कहना चाहत हो गाना के बारे में? 20 मिलियन क्रॉस हो गे। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, मोर गाना ला 2 करोड़ प्लस व्यू कर डरे हो, यानी कि 20 मिलियन क्रॉस हो गे। ओकर बर आप मन ला दिल से धन्यवाद। ऐसे ही सपोर्ट बनाए रखो और मोर गाना ला एकदम आगे अउ लेके जाना है, वैसे आप मन सपोर्ट करो आगे। अच्छा मैम, होली आने वाला है, आपके गाना आवत है कि नहीं आवत होली में? होली वाला गाना तो करना रहिस जी, लेकिन मैं मूवी के शूट में रहेंव, बाबुल के। मूवी के नाम रहिस बाबुल, और आज ही मैं मूवी से आए हूँ तो होली गाना शूटिंग में बिजी रहूँ, ऐसे का? ऐसे नहीं कर पाऊँ। अच्छा, बड़े पर्दा में कब नजर आहा, आप मन छत्तीसगढ़ के जनता मन जानना चाहत हे। ए साल पक्का आ जाऊंगा। ऐसे का? पक्का आ जाऊंगा। और होली के कुछ कॉम्प्लीमेंट, कुछ शुभकामनाएं अपन के चाहने वाले दर्शक मन ला देना चाहत हो? बिल्कुल, होली अच्छा से खेलू, सेफ खेलू, हाँ। बिल्कुल झगड़ा वगड़ा मत करू, कि अच्छा अच्छा त्योहार है, एमें बहुत सारा ऐसे होथे कि दुश्मनी भी रहिथे, वो दोस्ती में बदलथे। हाँ। तो होली त्योहार आपस में मिले वाला त्योहार है, लड़े वाला नोहे, तो अच्छा से सेफ होली खेलू सब कोई। तो संगवारी हो, जैसे आप मन देख सकत हो, हमर साथ रहिस हे सानवी विश्वकर्मा मैम। अउ अपन गाना के बारे में कुछ बतावा, कुछ स्पेशल जर्नी के बारे में। 20 मिलियन क्रॉस करना छत्तीसगढ़ी लोकगीत में बहुत बड़े एक अचीवमेंट है, कुछ अउ बतावा ये गाना के बारे में। सबसे पहले मैं ये बोलना चाहूँ, हर काम स्टेप बाय स्टेप होथे। बहुत लंबा जर्नी रहिस हे, बहुत लंबा सफर करे हूँ, बहुत मेहनत करे हूँ। और आज मेहनत बोलथे ना कि देर से होथे लेकिन ग्रेट होथे। हाँ। मोर वैसे होइस हे, देर से होइस हे लेकिन बहुत अच्छा होइस हे, आप सबके मया दुलार। अच्छा मैम, कितना एल्बम के बाद ये गाना सोन के नथनी हिट होइस हे, एकर बारे में बतावा कुछ। एल्बम तो मैं गिने नहीं हूँ, लेकिन 40-50 तो हो। अरे दादा रे, 40 बस। कौन सा साल में आप मन जर्नी शुरू करे रहे? मैं जस्ट कोरोना के पहले स्टार्ट करे रहेंव। हाँ, फिर कोरोना में तो 2 साल ब्रेक हो गे सबके काम। फिर कोरोना के बाद लगातार मोर गाना आइस हे, लेकिन सोन के नथनी छा गे। तो सबसे पहले मैं धन्यवाद देना चाहूँ जो मोला कास्टिंग करिस हे, हाँ, हाँ। मोर प्रोड्यूसर दिग्विजय सर, चंदनदीप सर, पार्टनर जीतू दुलरवा, सब कोई जानता है। है ना, जो नहीं है, ओकर कमी खलत हे, नहीं तो ओकरे साथ में डांस करे। हाँ, सही बोलत हस, एक नंबर। मोर डीओपी तामेश्वर देव, और जे मेन गीत लिखे हे सोन के नथनी, हमर मास्टर, हमर कोरियोग्राफर, हमर गीतकार, हमर गुरु चंदन जी, मतलब मैं धन्यवाद देना चाहूँ। मैम, का आप मन सोचे रहे हो गाना इतना ज्यादा सुपर डुपर हिट होय, आप मन के नाम ला नीचे से लेकर एकदम ग्रोथ कर दिही? बिल्कुल, बिल्कुल, ऐसे तो मैं सोचे नहीं रहे हूँ, काबर कि आर्टिस्ट हर गाना में अपन 100% दे के कोशिश करथे, एमे भी कोशिश करे, लेकिन ये अचानक से बढ़ गे। तो इन्होंने लिखा है सोन के नथनी, सॉरी, छत्तीसगढ़ सोन के नथनी गाना ला। अच्छा, सोन के नथनी, डायरेक्शन, कोरियोग्राफी, गीतकार, सब चीज सर के। और ई मोर कास्टिंग करिस हे, एकर बर मैं सर ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ सर, thank you. Chandandeep सर ला थोड़ा माइक दे दो, हम एक बार और जानना चाहबो। सर, सर, आपसे हम जानना चाहबो, सोन के नथनी पार्ट 2 कब आए, एकर बारे में बतावा थोड़ा, आए कि नहीं आए? तो बहुत जल्दी आने वाला है। ऐसे का? और ये बोलत हे ना कि एला दे हो, ऐसे नहीं, ये गाना जो है ना, माता रानी एकर बर ही लिखे रहिस। ऐसे का? ये गाना सालिनी से अच्छा छत्तीसगढ़ में कोई नहीं कर पाता। अच्छा, अपन का सोच के दे रहे सालिनी विश्वकर्मा ला, ये गाना ला का सोच के दे रहे, कुछ दूसरा दे रहे का ऐसे? काबर कि सालिनी विश्वकर्मा के जो छत्तीसगढ़ियापन है ओकर अंदर में। हाँ, हाँ। काबर कि छत्तीसगढ़ी गीत है, छत्तीसगढ़ियापन है, छत्तीसगढ़ी लैंग्वेज है, तो ओकर बॉडी लैंग्वेज छत्तीसगढ़ियापन रहिस, तो ये गाना लिखत लिखत छत्तीसगढ़, मतलब कहे के मतलब ना, सालिनी विश्वकर्मा के ही फोटो, चेहरा नजर में आत रहिस। ऐसे का? अच्छा, तो सोन के नथनी गाना ला अपन लिखे हो, कैसे टाइप में लिखे गाना, जर्नी थोड़ा बता। तो सोन के नथनी गाना ला अपन लिखे हो, कैसे टाइप में लिखे गाना, जर्नी थोड़ा बता शॉर्टकट में। ये गीत लिखे के मतलब ये है कि मोर पत्नी है का कारण। ऐसे का? सब जगह लिख तो बताता हूँ कि मोर पत्नी है। हाँ। काबर के जब भी कहीं जान तो ये ले दे, वो ले दे, ये ले दे, ये ले दे, वो ले दे। हाँ। तो ओकर ये ले दे, वो ले दे, कहि कहि के लिख पारा, मोर बर ले देना राजा, सोन के नथनी, लाली लुगरा। अच्छा, कितना दिन में लिख ले रहे गाना ला? ये गाना कितना दिन में लिखे हो तो नहीं बता पाऊँ, काबर कि ना ये गाना मैं ये सोच के नहीं लिख रहा हूँ कि हिट होही या गाना लिखना है। ऐसे का? अपन मन के भड़ास लिख दे हूँ। घरेलू नोक झोंक पे आधारित है गाना। हाँ, ऐसे का? सब घर होथे, सब घर होथे ये चीज है ना। तो अच्छा, कंचन जोशी के बारे में अपन के का कहना है? इतना सुरीली आवाज है सोन के नथनी में कंचन जोशी करे, का बोलना चाहत हा? के जो आवाज है, मतलब मोला लगता है कि कंचन जोशी की आवाज ही लोग मन ला मन भात है और अभिनय जो शालिनी करे है, जित्तू जो करे है, हाँ। ये तीन जन के जो केमिस्ट्री है, हाँ, हाँ। ये गाना के हिट होए के कारण जो है कंचन जोशी की आवाज, शालिनी विश्वकर्मा के अभिनय, जित्तू साहू के अभिनय, हाँ। मतलब ये बहुत बड़ा, मतलब, अच्छा, 20 मिलियन क्रॉस कर दिस सोन के नथनी, कौन इंसान ला क्रेडिट देना चाहते? 20 मिलियन के, मतलब क्रेडिट तो सिर्फ ना, मैं सिर्फ पूरा टीम ला देना चाहूँ, काबर कि ना, पूरा टीम के मेहनत बहुत पावरफुल मेहनत है। ऐसे का? 20 मिलियन के, और सबसे ज्यादा मेहनत लगता, मैं मेहनत एकर के वो देता हूँ कि गीत के संवाद है। हाँ, हाँ। गीत के संवाद के मैं ज्यादा, मतलब, मैं पूरा एकर श्रेय मैं गीत के संवाद ला अच्छा, ये गाना के लोकेशन कौन कौन सा शहर में रहिसे, कौन कौन सा गांव रहिसे, एकर बारे में थोड़ा बताओ। ये गाना ला हम मन ऐसे मजाक मस्ती में चल गए रहेन हम मन। हाँ। पाटन डहर। ऐसे का? पाटन से पहले गए रहेन ना, सांकरा। सांकरा गाँव। वहीं चल गए रहेन। एक ही गाँव में वो है। हाँ, हाँ। ऐसे का? एक ही गाँव करे हन। और ये जो गीत है, हाँ। असल में गीत जब बनना शुरू होइस ना, हाँ, तो शालिनी मैं खुद बोले रहूँ, शालिनी एक गीत बनात हूँ मैं। ऐसे का? मैं एक पिक्चर करे हूँ, मया के दुश्मन, जेमा एज अ लीड रहे हूँ, तो मोर मास्टर चंदन दीप रहिस हे, चंदन दीप सर ह गाना करिस हे, तो मोला बोलिस कि बेटा, मैं एक गाना लिखत हूँ, गाना लिखत हूँ मैं, हाँ, और मैं तहीं कास्टिंग रहिबे, मतलब ऑलरेडी लिखत लिखत वो मोला कास्ट कर चुके रहिस। कास्टिंग ही रहिस। हीरो कास्टिंग ही रहिस ना, हीरोइन 100% रहिस मोर। ऐसे का? अच्छा सर, ये गाना कितना दिन में आप शूट कर दे रहे? एक आध दो दिन के जर्नी रहिस या फिर एक ही दिन में कर दे रहे? शूटिंग तो हमन एक दिन में करे हन, काबर के एल्बम है तो एक दिन में ही हमन करथन एल्बम में शूटिंग। और लिखे के प्रयास तो ऐसे है कि मैं तो गीतकार न हूँ मैं, हाँ। ऐसे का? तो मैं, हाँ, कब कुछ रास्ते में देख लेता हूँ, कोई लुगरा खरीद रहे, अरे ऐसे। आसपास के क्लाइमेट ला ऑब्जर्व करे। आसपास के ही लिखे हूँ, जैसे मैं देख गाना हिट है सर के, नहीं चाही गोरी नारी। वाह, वाह, सुपर। अच्छा, सोन के नथनी गाना ला आप मन से हम सुनना चाहबो, आप मन से भी सुनना चाहबो, आपसे सुनना चाहबो। सोन के नथनी आप। हाँ, दो शब्द। सोन के नथनी। हाँ, हाँ। हाँ। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, वाह, वाह। का काम बुता बर बिहाए हस। तो ये घर के कहानी है, अरे मोर घर के कहानी है ना ये तो। शालिनी मैम, आप मन भी दो शब्द गाना गुनगुनावा। नहीं चाही मोला वाह, वाह, वाह। महल अटारी, नहीं चाही मोटर गाड़ी। तोर बर मैं हा सजथों संवरथों, सजा ले ना संगवारी। बड़ कंजूस हस मोर मयारू। 100% हर पत्नी यही बोलथे ना, बता तो। का काम बुता बर बिहाए हस। ये शालिनी विश्वकर्मा के भी बहुत जानदार दो गीत आने वाला है, सोन के नथनी पार्ट 2 और ए धनी मोर। ए धनी मोर और सोन के नथनी पार्ट 2 देख लो ना, दोनों जेला मैं लिखे हूँ। अरे वाह। जेला मैं लिखे हूँ, दो गीत है, सोन के नथनी पार्ट 2, ए धनी मोर। काबर के शालिनी मोर बर लक्की है, एके साथ जब भी काम हाँ सर, सही बोल रहे, एकदम बेस्ट लक्की, हर गाना आना चाहिए आपके साथ, हर गाना आना चाहिए, मस्त, कतई वायरल होवत हे, कोई प्रॉब्लम नहीं है। जो ये मैं देख, एक्चुअली में क्या है कि मैं एकर बर लक्की हूँ, ये मोर बर लक्की नहीं जानो, सही बोला। लेकिन जब भी काम कर रहा हूँ, मोर बर लक्की है। मोर फर्स्ट एल्बम में सर के कोरियोग्राफी में ही करे हवं। फर्स्ट एल्बम जब इंडस्ट्री में मैं कदम रखे हूँ, सर शुरू से लक्की है। राधे लाले लाल। राधा लाले लाल। होली, होली लाल। होली सॉन्ग रहिसे जब राधा बने रहे हूँ मैं। और कोई क्वेश्चन वगैरह पूछना? लक्की है। और एला हमन करथन साथ में काम। अब आप ये आ जाही, अभी कौन सा महीना चल रहा है? अभी मार्च। मार्च में थे। अभी समय है थोड़ा सा, अभी एकर रनिंग गाना रिकॉर्डिंग हो गए, गाना रिकॉर्ड हो गए हैं। ऐसे का? अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सबको सोन के नथनी परिवार की तरफ से होली की बहुत, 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 बहुत शुभकामनाएं। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हैप्पी होली।